नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संजू धियार, मोर यूट्यूब चैनल में आप जम्मो झन के स्वागत है। और गर्मी के मजा लेवत हन हमन, शूटिंग होने वाला है हमर मन के, वो भी रील बर, है ना। तो अभी शूटिंग के पहली ठंडा हो जाए, सब भाई लेवत हबे। ये दे, हमन माजा अउ मजा वाला हरन, ओमन एहा वाला हरे, का रे, चुस्की है का, का गोला, बर्फ के गोला, जो कि संगवारी हमन नान नान रहन त अब्बड़ खावन बर्फ के गोला अउ चुस्की। तो संगवारी हो, एकर नाम यश है, अब्बड़ खाए नान चैन, ये खावत खावत ना इसे रेमट बोहा जाए एकर। त ये दे, ये लड़का है, शादी हो गए है बेचारा का। बर्फ के गोला खाओ, चुस्की। डौकी लइका वाला आदमी हो गए अब। बोदलू का अगले साल शादी होने वाला है। मोर ठिकाना नहीं है। त आज जबरदस्त रील बनही। तो ठिकाना नहीं है, तो शादी के ठिकाना नहीं है। मोरो ठिकाना नहीं है, शादी के भी ठिकाना नहीं है। रील बनही, आप मन देखे बर तैयार रहू संगवारी हो, ठीक है। पूरा पलटन आ गे हे, कैमरामैन से डायरेक्टर सब आ गे हे, एक्ट्रेस वेक्ट्रेस सब। तो रील बनही, बस अपन यही है लोकेशन, हमर स्कूल के दे, यही हरे लोकेशन। अतनी में बनाना है हमन ला वीडियो, लेकिन ना अब्बड़ कन बनाना है। के ठन बन, अब्बड़ कन लिखे बर लिखे हों, लेकिन नहीं बनही कि नहीं उतना कन हा ओकर एहे नहीं। ट्राई देखते हैं कतना कन बनथे, का बनथे तेला। तो चलो मिलथन सीधा एक कनक बाद, मजा लेने दो। बाबू, गर्मी के मजा। संगवारी हमर गांव नवा सरपंच बने हे, त अभी पंचायत के पूरा डेंटिंग पेंटिंग चलत हवे। एदे, एमा पेंट हो गे, यहू पेंट हो गे, लेकिन नहीं, पत्ता पूरा पतझड़ के दिन आ गे हे, तो एदे पत्ता मन झरत हवे। ए भैया, वहू पेंट हो गे, वहू हो गे, ओती वाला बाँचे हे, वाला नहीं हो हे, बाकी ये मन हो गे, मस्त दिखत अब। गर्मी के दिन में पूरा हरा भरा रथे, तबाही दिखथे हमर स्कूल ह। तो हमर शूटिंग चालू होने वाला है। पावर चल गा दाऊ, का का बोलना है याद है नहीं? बने इटले भी एमे चल। चल। मत देख। देखा। ठीक है, ओकर बाद लास्ट। वैसे कौन है वो खुशनसीब? सारा देख। रोल करा देखे। जय श्री राम। ते मोर तीरा देखबे अभी नहीं, मोर तीरा देखा, ऐसे करहूँ नहीं। हो गया चालू? अरे यार संजू, ते भी काकरो से प्यार करे हस का? गलत हो गया। का है रे? करत होबे ना। करत होबे ना। अरे भाई संजू। अबे ते मोर तीरा देखबे ना, सारा चोरी। अरे भाई संजू, हाँ। ते भी काकरो से प्यार करत होबे ना? अरे हाँ मोर भाई, वो भी बहुत ज्यादा। से पूछबे? वैसे कौन है वो खुशनसीब, ऐसे बोलो। वैसे कौन है वो खुशनसीब? ठीक है। हो गए रे। फिर हाथ, ऐसे हाथ रखो फिर। कोई दिक्कत नहीं। कौन है वो? चालू हो गए दोनों झन के हाथ ना। हो गए ना? थोड़ा नीचे कर बो। काला नहीं याद नहीं। चल। हाँ, गलत हो गई, गलत हो गई दादा। चल फिर से। फिर से चल ना। हो गई। Roll camera action. वैसे कौन है वो खुशनसीब? अरे भाई, वो खुशनसीब कोई नहीं। अरे। चल, मोर कसम खाएस तो खाएस, अपन माँ के कसम खा के झूठ बोलेस मोर ले। घूम जा। सारा घूमे छोड़ के ओतिल देखा के ले मोर। पूरा ऐसे घूम जाबे सीधा। बेवफा। हाँ, हाँ, चल, उसने करबे। कब तक सही हूँ? अब नहीं बदलबो, बदल के रहिबो। गलत। का भाई संजू, आजकल कहाँ जाथस, कहाँ आथस, दिखस नहीं। ते तो मतलब पूरा भूल गए हस यार, दोस्त यार मन ला। गलत हो गया। कैसे का? यहाँ तक ठीक है, बोले ठीक है। ओकर बाद में जब ले वो लड़की नीचे मत दिखावे आप, जब मोला लिखा तेला दिखा रे। अरे भाई संजू, वो लड़की तोर जिंदगी में का आइस ते हमर दोस्त यार मन ला भूल गेस यार। मैं भुला गेंव। अरे भाई, का बात करथस ते यार, एक लड़की के चक्कर में अपन दोस्त यार ला भुला जो होही ताय का। अब लास्ट बंद मत करबे वीडियो ला, ठीक है? हाँ। चल ना रे। अच्छा। हो गे शुरू रे। चालू छे रे। बंद करबे वाला अंते कर। नहीं, नहीं, रहन दे, रहन दे, रोक कर जी। पहले चालू कर दीपक, ते पहले चालू करना। चल रे, लड़खड़ा गे जुबान ह। चल फिर से अब। संगवारी, हमर वीडियो कंप्लीट हो गे, अब हमन जावत हन कोला। ये भाई लेगत हवे पंखा बनवाए बर। आज सुबह कन मौसम खराब रहिस हे अउ बिजली चमकिस नहीं, तेकर पंखा उड़ गे। हमर दू तीन ठन वीडियो बने हे, आवत हन ओकर बाद फेर बनाबो। चल रे, आत हो, आत हन ओकर बाद बनाबो। चलो तो चलथन कोलर, अभी स्कूल से निकलत हवन हमन ह। ये मेरा दिल वो चमकी। अरे भैया रे, आराम से भैया। संगवारी, हमन टेकारी आए रहेन, लेकिन दुकान मन बंद हवे, तो वापस जावत हवन। ये देखो, तो हमर स्कूल ला देखात हव आप मन ला, इंचे पढ़े हन हमन ह। ये भैया हमर स्कूल, ये हरे हमर स्कूल, इंचे पढ़े हन। आज संडे, बंद हे, वो आती है। खाली कोलर पहुंच गए, पंखा बनवाए ला हन, है ना। टेकारी गे रहेन, टेकारी बंद हे, त अभी कोलर आहन। पहली टेकारी में जाके पता करे हन, त नहीं बने किसे, त कोलर आहन। ये भैया इलेक्ट्रॉनिक दुकान, यहाँ पता करथन बनथे कि नहीं। कैसे कथे? कैसे हो गे? है? देखत हे। नमस्तुभ्यम, सबो जगह नमस्तुभ्यम चलत। संगवारी हो, बने के वेट करथन, का बोलथे, है ना? कैसे लगत पंखा नहीं बनिस त? मस्त लगत ना? गर्मी में सुतना हे संगवारी हो, पंखा कर जल गे हे। आन बाल कटवाबो तहन जाबो, थोड़ा थोड़ा कटा लेते हैं। काला ले ड्रेस त का होही ले ड्रेस त? का हो जही ले ड्रेस त? तोरो कटाबे ऐसे नहीं। दिखत बे बाल ह। अबे तीरे तीला कटवाहूँ ना, टाइम नहीं मिले, अब्बड़ दिन बाद टाइम मिले। कोनो काल के कोलर आहूँ। संगवारी हो, बाल कटा लेथे थोड़ा से, है नहीं? तक कन कटाऊँ, ऊपर ला छुआना नहीं है। ये दिख रहा है ना, छोटा है ये, उसको पूरा बारीक से उड़ा देना है बाबा, ऊपर कोई टच भी नहीं कराना है। और बाल कटाथन, ओकर बाद नहीं वीडियो बनाए जाबो, कपड़ा वपड़ा चेंज करके मस्त। आज संगवारी हो, तीने ठन बने, तीन ठन रील, जो कि मोला बनाना है, छः से सात ठन रील बनाना है, है ना। लड़का मन स्कूल में बैठे छे, फोन लगात रहिसे, बोलत रहिस कि भैया कितना देर आबे? मैं बोला, बाबू थोड़ा लेट से आऊँगा, कोलर आया हूँ बेटा। हो, संगवारी कर पंखा छोड़े हन अउ आहन सैलून आहन, सैलून में मस्त बाल आल कटाबो, ओकर बाद जाबो अपन भोला नाई के पास आहन। ये भोला नाई, 10 रुपये मुकेश नाई के छोटे भाई अपन भोला नाई, अपन बाल ला काटही, है ना, चुंदी, जेला हमर छत्तीसगढ़ी भाषा में चुंदी बोले जाथे, है नहीं? अउ मस्त खरार खरार काटत हवे हमर भोला भाई, सबका भाई भोला नाई, सबका भाई भोला नाई। अपन मोरो बाल ला काटही, तीरे तीर ला काटही, असन ए काटही जी। अउ के झन बाचे बता ना, असकर लाग गे भैया, के झन बाचे हे? के झन बाचे जी? के झन बाचे? एक झन बसे। तान मोर पारी लगने आना है। एक कहा दे, एक का नहीं, ते का नहीं हरस? बतान तो नाम ला। बतान यार, शरमाथस। संगवारी, हमन कान्हा हेयर कटिंग सैलून में आए हवन। बाल आल कटाबो, ओकर बाद जाबो। सुन ना, शूटिंग में। मइके गे हे का कि कहत गा? मइके ले तो आगे होली मान के, होली मान के आगे मइके ले। तो संगवारी, एक सीट खाली होगे, तो बैठबे, कटाबे, हैं? बैठो, मैं बैठो। चल बैठा था, ऐसा आदमी होना चाहिए। धर, बनात रहे टाइम पास। संगवारी, फाइनली मोर रहे आगे, अब कटवाहूँ मस्त। मोर आज पहले पूरा झाड़ू पोछा मारात बेचारा। राजगद्दी में बैठ गए हों, अब कटाए बर तैयार हो गए मोर गला, है नहीं? गला कटाना है कि बाल कटाना है? ए दे रे, तोर हथियार ला धर। देख ले रहा, थोड़ा देर बाद चेंज हो। तो संगवारी हो, फाइनली लुक देख सकत हो, बाल कट गे मोर। तीरे तीर ला कटवाहूँ, पोलो नहीं कटवाहूँ। अब जात हन हमन घर। हो गया, रुक ना, बैठन दे, मोला छोड़ के जहाँ जाबे जोड़ी तेहा। संगवारी हो, मोला छोड़ के जावत रही मोर जोड़ी ह, ते कहाँ लुका गे जोड़ी। त हमन फाइनली घर जात हन अब। गन्ना जूस, जूस पी लो मौसम्मी का, ओती का ऑटो आत रहे मौसम्मी। भाई बोलत कि गन्ना रस पीना है। यादव, यादव जी हरे, यादव। गन्ना रस दू गिलास, दू गिलास गन्ना रस, गन्ना रस पीकर जाते हैं गर्मी में, है ना? गन्ना रस पियो, 100 साल जियो। चल संगवारी, तो गन्ना रस पीथन, गर्मी के मजा लेथन, ओकर बाद घर जाबो, है ना? संगवारी हो, गन्ना रस मिल गे। ये दे, पी ना बे, अब शरमाथा सलकरहट जोड़ी, जोड़ी। तो ये भाई लुहूँ कहत पतला चावल, दुकान ह पता करथन जेके किराना, पतला चावल, पतला चावल। ये अपने गांव का लड़का। बिरयानी चावल, बिरयानी खाबे रे? बिरयानी चावल नहीं है कहत। 100 रुपये किलो। तो 1 किलो चाहिए ना रे? 1 किलो चाहिए। 1 किलो चाहिए बस। चावल लेवत हन अभी। भाई के लिए बिरयानी खाए के शौक मरत हे, लेकिन अब का बनाही उही जाने। बिरयानी चावल कथे भैया, चावल मन के भी ऐसे ऐसे नाम होथे संगवारी हो, है नहीं? तब ये पता करत हवे 1 किलो 100 रुपये किलो, 100 रुपये किलो बिरयानी चावल। तो चलो चलथन सीधा घर जाबो, अब स्कूल जाना है भैया, वीडियो वीडियो बनाना है, ठीक है। तो चलो।